जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, कैसे हो आप मन? तो संगवारी हो, आज हे नवा साल, अउ नवा साल के आप सब झन ला गाड़ा गाड़ा बधाई हो। देख सकत हो, ये हे पूरा हमर घर के, मतलब, ये हे हमर अंगना संगवारी हो। तो चलो संगवारी हो, हमन चलथन गली डहर, अउ संगवारी मन मिल जही तो हमन बनाबो पिकनिक के प्लान। तो संगवारी हो, हमर वीडियो अच्छा लगी तो वीडियो ला लाइक कर दिहो, चैनल ला सब्सक्राइब कर दिहो। तो चलो संगवारी हो, हमन चलथन आगू डहर। अउ देख सकत हो, ये हे कुछ ऐसे नज़ारा हमर घर कति के। तो चलो हमन चलथन अउ दिखाथन आप मन ला हमर संगवारी मन ला, ठीक है। तो देख सकत हो गाइस, एती बैठे हैं, बाकी गाइस, एमन तो पता नहीं है पिकनिक उकनिक जाही कि नहीं, ठीक है। तो चलो हमन करथन अभी पिकनिक जाए के प्लान, अउ संगवारी मन ले पूछथन कहाँ जाए बर हमन तैयार हैं तेला, ठीक है। तो बने रहो वीडियो में, दिखाबो आप मन ला आगू के नज़ारा। संगवारी हो, अभी हमन निकलत हन पिकनिक। देख सकत हो, ये हमर संगवारी मन पूरा, ये सब बाइक है संगवारी है, बाइक में हमन चलत हन। अउ जगह संगवारी हो, जगह अभी डिसाइड नहीं होइसे, हमन जात हन सीधा आगे, अउ जहाँ मन लागही तहाँ रुक जाबो संगवारी हो। देख सकत हो, अउ एक झन गाड़ी वाला ओदे निकल गे, अउ हमन अभी पिछुआए हन गाइस। तो चलो हमन भी चलथन, अउ देखथन कोनो अच्छा जगह मिल जाही तो उहें रुक जाबो, अउ उहें हमन खाना पीना बनाबो। तो बने रहो गाइस वीडियो में, दिखाथन आप मन ला आगू ती। संगवारी हो, अभी हमन हन आमापाली में, देख सकत हो सब झन खड़े हैं, बाकी यहाँ चिकन उकन कटिंग भी चलत हे। तो संगवारी हो, आज नवा साल है, नवा साल के दिन बहुत सारा चिकन उकन कटथे संगवारी हो, सबे जगह में कटथे यार। देख सकत हो, ये है आमापाली हमर लोकेशन, अउ अभी हन आमापाली में, अउ हमन जाबो अभी धरमजयगढ़ साइड। अउ बने रहो वीडियो में, आप मन ला दिखाबो ओती के नज़ारा कैसे रही तेला, ठीक है। तो हमन जात हन तिहाँ के नज़ारा भी दिखाबो, अउ रास्ता के नज़ारा भी दिखाबो कुछ। अभी हन हमन धरमजयगढ़ में, अउ अभी हमन लेथन किराना दुकान में सामान। तो संगवारी हो, ये है दुकान, अउ हमर संगवारी मन लेथे अभी, देख सकत हो, ये है सामान पूरा पिकनिक के जुगाड़, दोना पत्ता ले डारे हैं, डिस्पोजल ले डारे हैं, अउ संगे संग में लहसुन है संगवारी हो। अभी चलत है हिसाब किताब। तो गाइस, हमन जात हन नवा साल के पिकनिक, अउ ये पूरा अपना धरमजयगढ़ देख सकते हो। अउ अभी हमन हन किराना दुकान में, देख सकत हो, अभी हमन जो सामान खंगे पड़े हैं, ते लेत हन संगवारी हो, जैसे कि हल्दी मसाला, प्याज मसाला वसाला सब संगवारी हो। अउ बाकी हमर संगवारी मन ये देख सकत हो दुकान के सामने में खड़े हैं, अउ बाकी झन ओती पोस्ट ऑफिस के बगल में हमर इंतजार करत हैं, ठीक है। तो चलो गाइस, आगू भी दिखाबो आप मन ला नज़ारा कैसे रही तेला, ठीक है। बने रहो गाइस हमर वीडियो में, दिखाबो आप मन ला आगू के नज़ारा कैसे रही तेला, ठीक है। अउ एक बार पूरा घुमा के दिखात हूँ आप मन, पूरा बोरी बिस्तर पकड़ के खड़े हैं गाइस, देख सकत हो। एमन ऐसा लागत है कि पूरा महीना भर पिकनिक जात, महीना भर बर पिकनिक जात हैं करके। ये है पूरा अपना धरमजयगढ़। तो ठीक है गाइस, बने रहो वीडियो में कंटिन्यू, दिखाथन आप मन ला आगू के नज़ारा कैसे। अरे कहाँ जात हन ममा, अभी नहीं पहुँचे, शाम हो गे हे। संगवारी हो, अभी हमन हन देख सकत हो पूरा घना जंगल संगवारी हो, पूरा चारों तरफ जंगल जंगल। अउ एमन पहुँचत हे अभी। तो चलो गाइस, हमन चलथन अभी पिकनिक के जगह, जहाँ देखबो हमन ला जगह मिल जाही तो वही जगह में बनाबो। तो देख सकत हो गाइस, आत हे एमन, पिछुआ रहिन हे अभी। तो चलो गाइस, हमन हन अभी संगवारी हो, का कथे, जबगा सिरकी ये वाले जंगल के बीच में संगवारी हो। हमन आप मन ला पुराना वीडियो में दिखाए रहेन, जेला बोलथे गिधरैली माड़ा। तो चलो देखथन उहाँ जगह मिल जाही त हमन भी कोंटा उंटा में बनाबो खाबो यार। संगवारी हो, अभी हमन जंगल में जगह खोजत हन पिकनिक मनाए बर, ठीक है। एक बार में आए रहे संगवारी हो इहाँ ला, लेकिन पता नहीं है वही जगह है कि नहीं, पता नहीं है संगवारी हो, खोजत हन अभी जगह ला। बाकी पहुँचे तो नहीं हन गाइस, चलो देखथन जगह रही त ठीक है। हाँ संगवारी हो, वही जगह हरे। तो चलो हमन चलथन अउ देखथन पूरा जगह कैसे है तेला, ठीक है। संगवारी हो, अभी हमन पहुँच चुके हन फाइनली वो जगह जहाँ मैं एक बार आ चुके हूँ। बाकी अभी देखबो अंदर में जगह कैसे है तेला, ठीक है। तो गाइस, ये है पूरा नज़ारा यहाँ के, देख सकत हो। अउ हमन जाबो संगवारी हो, नीचे में देख सकत हो हमर अउ पिकनिक मनइया भाई मन जो हैं नीचे में खाना पीना बनात हैं गाइस। तो चलो गाइस, दिखाथन आप मन ला आगू ती के नज़ारा कैसे रही तेला, ठीक है। अउ हमन जात हन अभी नीचे, अउ चलथन अउ देखथन नीचे के नज़ारा का है तेला। अउ ये है हमर बटालियन, ये हमर टोली, सबो झन जो पिछुआ रहिन तेमन अभी आत हैं गाइस। ये हमर संगवारी मन जो है टूरा मन साला बहुत एक्साइटेड है संगवारी हो इहाँ ला देखे बर। और देख सकत हो ये है गुफा, यहाँ पहली एक बार हमन आ चुके हन। इस जगह के नाम बोलते हैं गिधरैल माड़ा। तो संगवारी हो, ये है जगह, एला बोलते हैं गिधरैल माड़ा। देख सकत हो आप मन, काफ़ी अच्छा जगह है, काफ़ी बढ़िया जगह है संगवारी हो, बहुत सारा यहाँ जगह है। और दिखाथन आप मन ला सबसे पहले यहाँ के नज़ारा देख सकत हो। ये भैया मन एदे चिकन धोवत हैं संगवारी हो, और ये पूरा गुफा जो पूरा नीचे नीचे में जात हे संगवारी हो पानी हर। और ये है पूरा एती के नज़ारा, बहुत सुंदर जगह है यार गाइस, ये पूरा ऊपर के नज़ारा। तो चलो पहले हमन लगा लेथन चूल्हा चौका, ओकर बाद में खाना उना बनाबो, फिर आराम से आप मन ला यहाँ के व्यू देखाबो, ठीक है गाइस। ये है अपन पिकनिक के जगह, देख सकत हो अभी डेपची उपची चढ़ गए है संगवारी हो, एमे भात उत बने बर। अउ ये है कराही, अउ संगवारी हो, ये 6 किलो चिकन लाने हैं, अउ बाकी झन ओदे ओकर काम करत हे, अउ बाकी झन ओती ऊपर साइड संगवारी हो प्याज छोले बर गिन हे। काबर कि संगवारी हो, ये गुफा के अंदर में उतरिहा ना, तो यहाँ नेटवर्क नहीं दे, ठीक है। तो ओकर बर जो है बाकी झन ऊपर गए हैं, काबर कि कोनो भी फोन लगाही तो नेटवर्क कवरेज में आ जाए करके। अउ बाकी झन एती देख सकत हो, ये मन बनात हे, लहसुन उसुन छिलत हे संगवारी हो। अउ कुछ देर में हमन आप मन ला दिखाबो यहाँ के पूरा व्यू, अउ अंदर चल के भी दिखाबो गुफा के, लेकिन इतना देर तक आप मन ला इंतजार करना पड़ही, ठीक है। देख सकत हो पूरा धुआं धुआं है, आग जलत है तेकर कारण। अउ ये वाले रास्ता में ले हमन आए हन। गाइस, अभी बनत हे चिकन, देख सकत हो हमर संगवारी छबी लाल बनात हे अभी। अउ बाकी ये मन सलाद काटे में भिड़े हैं, देख सकत हो ये मन। अउ बाकी सब झन अभी ये साहब ला देखत हो, चश्मा लगा के मस्त खड़े हैं किनारे में। अउ बाकी सब अपन अपन काम में लगे हैं। अउ हमन खड़े हन गाइस, हमन चिकन ला देखत हन, पकत हे कि नहीं पकत हे करके, ठीक है। अउ देख सकत हो हमर भैया जी एक झन खाना बनात हे ओती, अउ बाकी भैया मन ओती नाश्ता पानी करत रहिन हे, उमन के शायद हो गइस, अभी खाना उना बन के रेडी हो गए हे। अउ ये पूरा नज़ारा गाइस, लाखा डैम के रे। हाँ, लाखा डैम, लाखा डैम नहीं, गिधराइल माड़ा। This is a गिधराइल माड़ा, ये है जबगा सिरकी जंगल में। तो ये अंदर में संगवारी हो, ये साइड भैया मन खड़े हैं, ते साइड अंदर में अउ जाए के रास्ता है। ओती बहुत सारा, मतलब बहुत लंबा गुफा है, तो ओला आप मन ला अभी दिखाबो बाद में, ठीक है, खाना पीना खाए के बाद में। तो अउ हमन जाबो ओकर बर बकायदा हमन टार्च मंगाए हन एक ठन अंदर में जाए के देखे बर, ठीक है। तो बने रहो गाइस वीडियो में कंटिन्यू, आप मन ला दिखाथन फिर आगे देखे नजारा। संगवारी हो, अभी हमन हन गुफा के अंदर में, देख सकत हो, ये है पूरा यहाँ के नज़ारा गाइस। ये है गाइस यहाँ के पूरा नज़ारा, देख सकत हो। ये मन टार्च पकड़ के खड़े हैं। अउ एती देखा पड़े एती। ये गाइस देख सकत हो, ये है पूरा गुफा अंदर के दृश्य। ये क्या चीज़ है? चलो बस। चलो, चलो, चलो। गाइस, ये है पूरा नज़ारा, देख सकत हो सब झन अभी। मोबाइल के सबके फ्लैश लाइट ला मारो ना का। देख सकते हो गाइस, ये है। मंदिर है अंदर में। आहे तो का निकल बनथे तो। गाइस, ये है पूरा नज़ारा अंदर के। हमन जात हन अभी आगू की, पूरा अंधेरा है गाइस। अरे एती तो कोयला एक आएगा यहाँ। तो गाइस, आप लोग देख सकते हो, ये है अंदर का नज़ारा। ये पूरा कोयला कोयला टाइप का दिखत है गाइस। गुफा दिखा। देख सकत हो, ये अंदर में, गुफा के अंदर में कोयला टाइप के कुछ दिखत है। और ये हमर सब संगवारी मन देख सकत हो। ये इतना बड़े गुफा गाइस, और एती आगू ती ये पूरा नज़ारा गाइस, एती के देख सकत हो आप मन। तो चलो गाइस, हम लोग चलते हैं आगे, आगे चलते हैं गाइस। आप ये है गाइस पूरा नज़ारा। हाँ। हाँ? हाँ, हो। चलो, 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 चलो। हाँ? ये तो पिकनिक मना रहा है, कल खा ले। यहाँ ले निकले हन गाइस हमन, ये वाले गुफा म ले, ठीक। अउ हाँ, हाँ, हाँ। अउ हमन जात हन संगवारी हो, अभी आगू डहर, देख सकत हो यहाँ के पूरा मिट्टी, मतलब कोयला, कोयला वाला। संगवारी हो, अभी हमन गे रहेन गुफा, काबर कि अभी टाइम भी कम हे, तेकर चलते आप मन ला बढ़िया नहीं देखाएन। एक आध दिन फिर आबो तो बढ़िया से दिखाबो। देख सकत हो, ये हे हमर पूरा बटालियन। अभी खाना उना हो गए हमर, अउ हमन चलबो अभी घर। तो दिखाबो रास्ता के नज़ारा, कुछ अच्छा रही तो ठीक है। अगर वीडियो अच्छा लगी तो वीडियो ला लाइक कर दिहो, चैनल ला सब्सक्राइब कर दिहो और खूब सारा शेयर कर दिहो, ठीक है। तो चलो अभी हमन ग्रुप फोटो भी खिंचाबो एक करा कि हमन पिकनिक गए रहेन करके। तो बने रहो वीडियो में।